गाम के आदरणीय बुजुर्गों, मेरी माताओं, बहनों, नौजवान भाइयों, आज के धरने का जो शाम का खत्म होण का टेम है और मन्नै दिन में कहा था, बात शुरू करी थी, हम चर्चा करांगे मोटी मोटी बातां पे। मन्नै मेरी दो बात बचा ली थी, वो बीच में मीडिया आले भाई आ गए, उनकै वा बात पहले करणी पड़ गई। मैं आपके बीच में कुछ ऐसी बात साझा करणा चाहूंगा जिस तै आपकी जाणकारी इस पूरे मामला के बारे में बढ़े। अर कोई पत्रकार भाई आवै है या कोई सरकार मीडिया आवै है या कोई सरकार का अधिकारी आवै है, आपनै खुद उसनै बताण में सक्षम हो जाओ। सबतै पहली बात तो आपनै मैं बता दूं, अक म्हारे गाम कै गेल्लै, म्हारे भाईचारे कै गेल्लै एक बहुत बड़ी साजिश का प्रयास सरकार नै, प्रशासन नै करया है। ये सारी मीडिया आले, आप समझदार भाई गवाह हो, 302 के अपराधी को न्यू खुलेआम गाम में कोनी नुमाइश करी जाया करदी। सबनै बेरा है, यो आदमी मार रह्या है अर गाम में इसके प्रति गुस्सा है। जो बाळक गाम के दो निरपराध म्हारे काकी काक्यां नै मार रह्या था, उसको जोहड़ पे 5 दिन क्यूं खड़्या राख्या, आपनै कदे सोच्या? वो उसको इसलिए खड़्या राख्या, गाम के नौजवान भाई भड़क जें, गाम के ये बुजुर्ग भड़क जें अर ये उस गेल्लै किमे आच्छी माड़ी कर दें। आच्छी माड़ी उस गेल्लै कर देंदे, उल्टा मुकदमा गाम पर 50-40 में म्हारे बरग्यां पर करके अर एक और कर देंदे, अक भाई तो इननै न्यू कर दिया, आड़ै सारा गाम के बाळकां नै ठा लेंदे। आज तो दो तै तीसरा नहीं ठाया अर वो हो जांदा तो आड़ै 50-40 नै ठा लेंदे। एक बड़ा कांड कराण की या साजिश थी। आज गाम के बीच में, मीडिया के बीच में हम खुल के या कहणा चाह रहे हैं, पूरे हरियाणा की क्रिमिनल हिस्ट्री में 15 साल तो मेरे गवाही है। अगर किसे नै 302 कर राखी है, उसकी शकल भी कोनी दिखाया करदे मीडिया में, नकाब पहरा के लेके जाया करें। आड़ै वो छोरा ल्याके पूरा गाम का मजाक क्यूं करवाया? इसलिए करवाया, अक भाई कुछ सरकारी अधिकारी या इसके पीछे कोई राजनीतिक साजिश जो ऐसी है, जो गाम राम का अर समाज का बसेबा नहीं चाहती। अर आपनै सचेत हो जाणा चाहिए इस बात के बारे में, अक या जो लड़ाई है, या एक 302 तक नहीं है, या बहुत बड़ी साजिश है। अर आज जे हम चुप बैठ जाएंगे तो या वे आगे और बढ़ेगी और कोई बहाना टोहेंगे। मैं मीडिया के माध्यम तै, आपके माध्यम तै कहणा चाहूं कि भाई म्हारा गाम का भाईचारा मजबूत है। अगर कोई गलत सलत पुलिस प्रशासन या कोई और कोई प्रयास करे, कोई फूका धमी का प्रयास करे, तो मेरे भाई उस चीज का जिम्मेदार पुलिस प्रशासन होगा। अर ये जो पीछे जो बैठे हैं मास्टरमाइंड होंगे, हो सकै म्हारा बिना बेरा पीछे तै किमे तमाशा करवा दें। तो आप सारे नौजवान भाई भी भाई सचेत रहियो। आपां नै आज तै लड़ाई के मैदान में कदम धर दिया है अर म्हारे खिलाफ साजिश भी होंगी काकी ताइयो। इस ढाल का कोई भी गुस्सा नहीं करणा है, किसे नै भी कोई उकसाण की कोशिश करे, उकसावे में नहीं आणा है। दूसरी बात जो गाम राम के बीच में भाई हम बताणा चाह रहे हैं, अब तक की जो कार्रवाई है, वा तो सजा दुआण खातर तो छोड़ो, आगे का डर बिठाण खातर तो छोड़ो, ऐसी कार्रवाई है अक ये 2 साल में बाहर आ लेंगे। जो हत्या का हथियार था, जो सबतै जरूरी होया करे मौके पे बरामद करणा, उस खातर 6 दिन तमाशा करे राख्या। सातवें दिन न्यू कह दिया, छठे दिन रात नै, सातवें दिन तड़के, अक भाई घरां पाया है। किसनै इस बात की तसल्ली है कि वो हथियार है? क्योंकि उसका घर की तलाशी भी हो ली थी, सारी बात हो ली थी। तो मेरी काकी ताइयो, यो जो सबतै जरूरी चीज है, हमनै उस बात की भी तसल्ली नहीं, पुलिस नै असली हथियार लाया कि नहीं लाया है। तीसरी जो बात है जो आपनै समझणी चाहिए कि पूरा गाम राम एक बात खुल के कह रहा है, अक उस एक दो बाळक के बस की बात नहीं हो सकदी अक भाई इतना बड़ा कांड नै करें। अगर कर दिया तो उनका बस की बात या तो बिल्कुल ही नहीं थी कि भाई 15 दिन तक छिपाए बैठे रहें। पुलिस प्रशासन के इतना बोदा है, सीसीटीवी कैमरा दे दिया, गाम नै गवाही दे दी और उसके बाद भी उनके खिलाफ बनती कार्रवाई नहीं करी। इसके पीछे जो लोग हैं, जो जिम्मेदार हैं, जो उसनै ज्ञान देण आले हैं, आपनै नहीं बेरा, लेकिन पुलिस नै बेरा है। किस बात का? कि वे 5 बजे उसनै गाम में झगड़ा करया है पड़ोस में, रामनिवास उनका गेल्लै करया है ना, उनकी बेटी गेल्लै बैठे करया नहीं 5 बजे, 5 बजे इनके साथ झगड़ा करया है। 6:15, 6:30 बजे उसनै 7 बजे तै पहले हत्या कर दी। और आप जान के हैरान हो जाओगे, 9, 9:30 बजे अस्पताल में जाके एडमिट हो गया। कितना शातिर आदमी है। अक भाई तू उस दिन का तो अस्पताल का दिखा दे, मैं तो अस्पताल में था जी, मैं तो था ही नहीं गाम में। वो तो सीसी कैमरा में दिख गया, इसलिए उसका बेरा पट गया। ना तो अगर सीसीटीवी कैमरे नहीं होंदे तो पुलिस न्यू साबित कर देंदी, अक यो तो अस्पताल में भर्ती था जी, यो तो गाम में था ही नहीं। उस बाळक की सोच का जो वो है, वो तो घणा स्याणा तै स्याणा अपराधी के बस की बात कोनी, जो 5-7 साल जेल काट ले, उसनै होगा इतना दिमाग तो। तो मैं आपके माध्यम तै, मीडिया के माध्यम तै हरियाणा नै बताणा चाह रहा हूं, इस तरह के अपराधी, इनको पोषित करने का काम, इनको ताकत देने का काम, इनको ज्ञान देने का काम जिस नेटवर्क नै करया है, जिस गैंग नै करया है, जिन आदमियों नै करया है, अगर वो आज पकड़े नहीं गए, तड़कै और चेले मुंडेंगे भाई। ये तो दो तो जेल में गए हैं, इनके तो और भी चेले पावेंगे, और चेले नहीं तो नए तैयार कर देंगे, न्यू थापी मार के कर देंगे, देख फलाणा का पूंजड़ कोन पाटण दिया, वे तेरे पे भी करवा लेंगे। तो मेरी काकी ताइयो, गाम रामो, यो बहुत बड़ा साजिश षड्यंत्र है। और जितनी म्हारी सहन करण की सीमा थी, एक महीने तक हमने, सवा महीने तक इंतजार करया है अक भाई प्रशासन है, सरकार है, इस पे बणदी कार्रवाई करेगी। किसे और गांव में और इलाके में एक 302 होगी होंदी, एक 302, आधा गांव का नौजवान छित लेंदा, आधा गांव पे ठा के कार्रवाई बण लेंदी। अर इब लग कार्रवाई के नाम पर के करया पुलिस ने, अगर छेते भी तो कौन घर के पीटे, पूरे गांव के या जचा दी अक भाई पहली हत्या जो हुई उसे के घर के पावेंगे, दूसरी हत्या जो हुई है, 5-4 दिन तक तो गांव में या राखी, कुआं हमारा भाई सुशील पकड़ के बुला लिया, कुआं विनय बुला लिया, कुआं मोनी बुला लिया, कुआं कौन सा काका बुला लिया। मतलब पहली हत्या के 15 दिन के तक आपके माध्यम तै बताणा चाह रहे हां, गाम राम के तो म्हारे न्यू राखी जणू गाम में इन्हें के परिवार में तो कातिल है। पुलिस का मतलब एक सोच देख लो पुलिस की, अक भाई गाम पे डाल दो। जब वा बात खुली है 16-17 दिन बाद, वा किस दिन खुली आपने बता दूं, आपने जाण के हैरानी होगी। हत्यारे के खिलाफ हांसी पुलिस ने कार्रवाई नहीं करी। कार्रवाई किस दिन करी? जिस दिन आड़ै हरियाणा एसटीएफ आगी, स्पेशल टास्क फोर्स हरियाणा की आगी, जो अलग जांच की टीम है, और उसने आंदे हुए कैमरे देखते कह दिया, भाई फलाणा लागा हमने तो। जब उनने 1 घंटे के भीतर न्यू बता दिया, भाई फलाणा दोषी पा सके है, उसने हम बातचीत पूछताछ करांगे, ठा के ले जाएंगे। जैसे ही एसटीएफ ने न्यू करया, उसने फलाणा ने ठावांगे, उसके थोड़ी ए देर के बाद हांसी पुलिस उन्हें ठा लेगी। और हांसी पुलिस ने ठा के कह तो 15 दिन में उन्हें पावे किमे नहीं था, और रात ने कह 11 बजे न्यू कह दिया, बोले, आ गया, सारा सौदा कबूल हो लिया। 15 दिन में कोई कार्रवाई नहीं है और एसटीएफ के आंदे 10 घंटे भीतर सारा खोल दिया। तो इसका मतलब के मान्या जावे, उन्हें पहला ही बेरा था, 15 दिन कोई बात छुपी नहीं रह सकती। अगर 15 दिन वा छुपी थी तो वा 10 घंटे में खुलनी भी नहीं थी, लेकिन 15 दिन तो न्यू राख्या जणू बेरा ही नहीं, और फिर 6, 7, 10 घंटे में न्यू कर दिया, थे आगे, थे आगे, थे आगे। तो या सीधी सी साजिश की बू आवे है और बड़ी साजिश की बू आवे है। हांसी पुलिस के जो अधिकारी हैं, सारे शक के घेरे में हैं। आपके माध्यम तै कहणा चाह रहे हैं भाई, हम तो न्यू चाह रहे थे, भाई कोई नहीं, म्हारी बणदी कार्रवाई हो जाए, जो दोषी हैं पकड़े जावें। लेकिन जे पुलिस प्रशासन म्हारा गाम का तमाशा बनाण का जो काम कर रहा है, अगर आप भी वो ए सोचेगा तो म्हारे धोरे तो खोण ने कुछ नहीं भाई। जब म्हारे घरां में सरेआम म्हारे पे मार के और व्यक्तिगत धमकी दुआवें, पुचावें, अब संदीप आवाज ठाओगे तो थारे पे मुकदमे कर देंगे झूठे साचे, थारा पुराणा रिकॉर्ड ठा के। भाई ना तो पुराणे रिकॉर्ड में हम कोई क्रिमिनल 302 कर रहे, जो भी हमने कर रखा है, अगर गाम राम खातर हमने म्हारे पे 302 ला, हम भुगतण ने तैयार हां, लेकिन भाई किते तो न्याय होंदा होगा, किते तो कानून है, यो अंग्रेजां का राज तो है नहीं। इतनी बड़ी अंधेरगर्दी अगर होवेगी, म्हारे आदमी मार के हमने पुलिस धमकावेगी, तो भाई इन पुलिस आळां ने, अधिकारियां ने भी घणे लांबे नहीं चालण देंगे। हम तो न्यू सोच के अपणा सामान्य उसमें आगे थे, आंदोलनां में कुछ नहीं, घणा समाज का कोनी फायदा। लेकिन अगर सरकार जबरदस्ती हमने लड़ाणा चाहेगी, तो या लड़ाई खाली बुढ़ाणे की नहीं रहेगी भाई, बाहर की नहीं रहेगी। हमने सारे हरियाणा में म्हारा ठीक ठाक सी सारी चीजें हैं, पूरे हरियाणा ने इकट्ठा करके इन सारे अधिकारियां ने चलदे करांगे। 302 में तो हम मांग करां हां, जो लोकल आसपास के उन्हें करो, और फिर हम न्यू कहांगे इन अधिकारियां ने मरवाए हैं भाई, फिर कड़ै जाओगे भाई? तो यार थोड़े शब्दां में घणी बात समझ ल्यो, इस आग ने इतनी ना तामे बढ़वाओ, इतना म्हारे पे मजबूर ना करो अक हम थारे खिलाफ खड़े हो जां। इब लग हम फिर भी चाह रहे हां, गरिमा तै, शांति तै, समझदारी तै, जो बणदी कार्रवाई है, जो साजिशकर्ता हैं, जो उसके पीछे के ज्ञान देण आळे हैं, उनके खिलाफ कार्रवाई करवा दो, बड़ी जांच करवा के। आगे खातर म्हारी काकी ताइयां का भरोसा हो जे, इन पे जो एक डर इनके भीतर हो रहा है, वो डर दूर हो जे, और जो म्हारे दो पीड़ित परिवार हैं, इनकी सुरक्षा के प्रबंध हो जाए। इब तो इतनी चाहवां भाई, और जे न्यूए चाहो हो, अक बे जुकर सारा हरियाणा इकट्ठा होवे और पूरा एक एक आदमी का, पुलिस का अधिकारी का नाम ले ले, तमाशा लिकड़े, तो वा थारी मर्जी है भाई। 2-3 दिन में म्हारा गाम और भाईचारे ने इकट्ठा करके, धरने ने मजबूत करके, आगे का मजबूत फैसला लेगा, और उस फैसले के बाद म्हारे धोरे पीछे हटण की कोई गुंजाइश नहीं रहेगी। तो इतनी मेरे गाम रामो, बुजुर्गों, मेरी माताओं, बहनों, बात थी। आप सारे तै अनुरोध है भाई, पांच-सात जणे की कमेटी बणा के मोनी और गाम का घर-घर चले जाओ भाई, किसे आदमी ने न्यू ना छोड़ो। मेरे धोरे संदेशा नहीं आया था, कर काकी ताइयो ताम भी जांदी-जांदी सारे गाम में को लिकड़ जाओ। या लड़ाई कोई न्यू कोनी कि आज हमने अगर इस पे कमजोरी दिखा दी तो तड़के नहीं होगा, बार-बार होगा। और जुकर ये प्रशासन ने तमाशा करया है, बार-बार करेगा। आज म्हारा सब्र का भी अंत आ लिया है और म्हारी सहन शक्ति का भी अंत आ लिया है। इब हमें पाछे हटके घरां नहीं रह सकते। चाहे प्रशासन झूठी साची किमे तोप चलावेगा तो वा सहन करांगे, म्हारे धोरे इलाज नहीं। तो वे गाम राम के बच्चे-बच्चे ने तड़के तै इकट्ठा करण लागो, 9 बजे नहीं तो 10 बजे एक बार सारा गाम आ ले, और 10 तै 3-4 बजे, 5 बजे तक धरना चलेगा। और जो कार्रवाई म्हारी बाकी रह गई थी, म्हारे गाम के कुछ मोजिज आदमी रह गए थे, इब या कार्रवाई उनने इकट्ठा करण की, किसे की छोटी मोटी रुस्सा मनाई उसने करण की करांगे। मानेंगे तो बहुत बढ़िया है भाई, लेकिन एक फैसला हो लिया, जो दो पीड़ित म्हारे परिवार हैं, इन परिवारां ने कह दिया, भाई म्हामें संतुष्ट नहीं हाँ। तो भाई इनको न्याय दिलाए बिना आखिरी आदमी अगर कोई हैगा तो मैं हूँगा, भाई पाछे हम किसे भी हालत में नहीं हटांगे। एक दो आदमी कोई बाहर का भीतर का अगर कोई राजनीति करेगा, कोई छोटी बात करेगा, हम प्रयास तो करांगे, हाथ जोड़ के मनावां भाई, जो भी म्हारे पे जितना झुक्या जावेगा झुकां भाई, लेकिन अगर ये लिकड़े तोड़न आला यो काम चालेगा भाई, तो भी या लड़ाई आधी नहीं होगी। कोई भी भाई गाम में किसे आच्छी माड़ी सुन के, बाहर के की कोई आच्छी माड़ी सुन के भरोसा ना तोड़ियो भाई। हमने तो यार दुनिया समाज की लड़ाई लड़ी है। हाँ गाम रामो, हमने तो गाम में तो पहली बार ऐसा होया हुआ गाम की लड़ाई लड़नी पड़ रही है। हम तो दुनिया भर की लड़ाई लड़ रहे हैं, सारा समाज ने जोड़न भी जाणा हाँ, अर वे सरकार ने सीधा अर प्रशासन ने सीधा करण जाणा। सोचां नुए थे वे क्यों इतनी बात बनाई, क्यों इतनी बड़ी करी। तो किसे भी भाई ने, काकी ताई ने, नौजवान भाई ने, कोई भी गाम में आच्छी माड़ी बात सुन के, वे फलाणा न्यू कह था, धगड़ा न्यू कह था, अपने हौसले कमजोर करण की जरूरत नहीं है। म्हारे में परमात्मा ने खूब ताकत दे राखी है, म्हारे में खूब सच्चाई दे राखी है। आप जितने आदमी बैठे हो, जितने म्हारे काके ताऊ, म्हारी माँ बेबे बैठी हैं, आप में बहुत हिम्मत, बहुत हौसला है। हम इस लड़ाई ने 100% पूरी करांगे और जितने दिन सरकार प्रशासन काटेगा, उतने ज्यादा नुकसान में प्रशासन सरकार जाओगी। इतनी मेरी बात थी भाई। सारे भाइयां ने, बुजुर्गां ने, काकी ताइयां ने राम राम जी।